हाँ माँ। चल ला। कहाँ हे? नमक नहीं दी। ये का तो बने चाहिए, बैठ के खाते नोड़ा हमारा। बड़ धुरिया हो जाई तो। मस्त लगत ना? संगवारी हो, काकर काकर मुंह में पानी आथे, कमेंट करके बताहू ना। अउ एका बैठ के हमन मस्त खावत हन संगवारी हो आमा। ना जी? ना? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आप मन के स्वागत हे हमर ब्लॉग वीडियो म। त संगवारी हो, आज हमन आए हन खेत डहन संगवारी हो, लेकिन एक ठन और बात, मतलब मैं ह ना संगवारी हो होली में वीडियो नहीं बनाए पाहूँ, त आज ये देख खेत डहन आ हन, बासी होली है, त चल भाई खेत डहन आ जाथन कि का हन, धान ला भी देख लेबो करके। त जम्मो संगवारी मन ला मोर डहन ले हैप्पी होली। होली भी नहाक भी जाही संगवारी हो ऐसे तैसे। त संगवारी हो अभी फिलहाल हमन खेत डहन आ हन, अउ संगवारी हो मस्त आमा फर रहिस हे, छोटे से ही पेड़ ह, त आमा खाहूँ कि एकदम सुल लगा के एकदम ना संगवारी हो चिपटी में बांध के मैं ह नमक अउ मिरी बांध के लाने हों खाहूँ करके, अउ आके देखथों ते पूरा बेंदरा ह आमा पूरा झर्रा डरे हे ना जी, देखला जी, नमक अउ मिर्चा बांध के लाने हों चिपटी में संगवारी हो पूरा। लेकिन का करबे, नमक अउ मिरी बस ला खाए लगही ऐसे लगथे अब पानी ला। और ये दे संगवारी हो देख सकथो मैं चिपटी में बांध के लाए रहे हों, ये शादी के हे, है नी, मस्त सुंदर लगत हे नी। अउ ये संगवारी हो हमर धान भी ह निकल गे हे, ये दे धान निकल गे अभी एकरा। हेलो। और संगवारी हो, ये देखो, बहुत टेढ़े बेढ़े रास्ता हे, यहाँ दे बाहर डहर ले आवत हन हमन, ना जी? कैसे? चल ले चल। हाँ, पानी? भाई, ये हाल जाए लगी संगवारी हो, और धुरिया हो गए रास्ता हमन लिए तो, है नहीं? और ये संगवारी हो, इधर लकड़ी आगे का रास्ता थोड़ा ही होथे, आगे फुहारा संगवारी हो, फूट गए का? जोड़ हे का एकरा, ना? इधर पानी पूरा हे होथे संगवारी हो, दादा, फिर ले हाँ, मोरे ना पानी आ देख तो। चल ना, एकदम पूरा चप्पल ही फिर गया, हाथ में पूरा। ये देख, यहू करे पूरा जोड़ हे का, मन की कट गए हे, मन पाइप मन ह। किधर हाली दाबो? इधर हाली। हाँ, ये कते कुछ नहीं, पानी होथे, तेकर सेती गड्ढा हो गई ना। मस्त संगवारी हो, देख सकथो खेत के हरियाली ला, मस्त लगा संगवारी हो। मतलब गर्मी के दिन में नहीं, एकदम ना गर्मी के एहसास ही नहीं होय, है नहीं? भी गर्मी के एहसास नहीं होय। और संगवारी हो, आप मन डहन गर्मी फसल बोथे कि नहीं बोय, तेल कमेंट करके बताहू ना। हाँ, वीडियो बनाए के चक्कर में संगवारी हो, बुंद ले गिर जाऊँ, नहीं ते कैसे है नहीं। बहुत सुंदर ही नज़ारा है। और ये संगवारी हो, हमर कका मन के खेत कर आगे हमन ह, और बड़ चुहुका हो गे हे गा हारी ना। है नहीं? देख तो। तो संगवारी हो, और ये आगे हमन खेत में, और आमा कतिक फरे हे, फरे रहिसे बेंदरा झर्रा डरे हे। देखो संगवारी हो, फरे हे आमा, लेन टोर न एकाध ठन खाए बर। हो, ये दे फरे, लेकिन कोचरा गे हे का? नहीं, ओदे बड़े जाने दे हे। हाँ, ऊपर वाले, हाँ, ऊपर वाले ह थोड़ा बड़े हे। देख, ज्यादा मत टोरबे, चटनी पीसे बर अउ अच्छा लगही तहान। ऊपर में फरे हे, देख, मोला लगथे बहुत सारा फर रहिस हे, पूरा बेंदरा हे कट दिस होय संगवारी हो, कटहर पेड़। यहू फर रहिस का जी, देख तो जी, यहाँ दे, यहू फर रहिस, लेकिन पूरा बेंदरा मन झर्राट रहे, है नहीं, बहुत हे। अरे कपड़ पैप मन सेकला हे, मशीन के हे यार, बहुत हे हो, है नहीं। कैसे करथस? घसीटत हस का? चल नमक मिरी निकाल, तहन खाबोन मस्त, एक नंबर, है नहीं? आमा? चल ना। कहाँ हे? नमक मिरी हे। ये का तो बने छैया हे अभी, तो बैठ के खाते नोड़ा हमारे। बड़ धुरिया हो जाई तेकर ले, है नहीं? कैसे? वो यही सामान खात हे कहीं। नहीं, बात है एक दो। और ये संगवारी हो, हमर आमा खावत हन ना, ये देख, मस्त। इधर रख देथों मोर आमा ला नीचे में। मस्त लागत हे नमक और मिरी। देखो ना। मस्त लागत ना। संगवारी हो, काकर काकर मुंह में पानी आथे, कमेंट करके बताहू ना। अउ एका बैठ के हमन मस्त खावत हन संगवारी हो आमा। ना जी, ना? चुचुला। अरे, मिर्ची ज्यादा हो गई, नमक कम हो गई। चल तो घर जाबो, घर। चल। चला। और ये रास्ता और ये खेत खार, अउ ये डहन बोआए हे संगवारी हो। झंडा, झंडा लहरावत हे। और ये आमा पेड़। फरे। कहाँ फरे सही मामा? रुक तो एक कनी। रुक ना। ये दे, रुकेस नहीं ते हैं, एको कनी। देख, आमा पेड़ मस्त। मोर गाँव के नजारा, कहाँ फरे जी आमा ह, देख तो। ना? हाँ, लेकिन बड़ अम्मट होही ना, लटलटाक फरे ह, कहाँ से हाथ दे, है नी? चल, अब जाथन घर। वा रुक ना, मैं बैठे नहीं होता। अरे ये रूहान रोवत हे, मैं गोड़ हाथ धोहूँ पहले, खेत डहान ले आए हों त। क्या? हाँ? खेत डहान। अरे ये घर आ गए ना, ये मोर लल्ला मन ये दे ना। हाँ, का नया टोपी लगा हे। सानवी आवत हे हमर घर ना। सानवी, लल्ला मन ला खिलाए बर? हाँ, चल, चल, लल्ला मन ला खोवा देबे ना। अरे ये संगवारी हो, का करते? कहाँ हे रूहान? कहाँ हे रूहान? हाँ, तो ठीक है संगवारी हो, फिर मिलथन, मतलब मोर वीडियो ला यहीं तक एंड करथन, फिर मिलथन हमन ह नेक्स्ट वीडियो में। तो संगवारी हो, अपन मया दुलार बनाए रखू और चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दू और वीडियो ला लाइक कर दू संगवारी हो, और कमेंट करके जरूर बताहू कि आज के वीडियो कैसे लगिस संगवारी हो। ठीक है संगवारी हो, धन्यवाद संगवारी हो, बाय बाय।